नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त पीर जे ॻोठ में मासूम न्याणी मोनिका खे ज़्यादती बाद क़त्ल वारे वाक़े खे केतिरे कलाक गुज़री विया, पुलिस कख भञी बीणो न कयो। मासूम 7 वरे जी न्याणी खे ज़्यादती बाद क़त्ल वारे वाक़े जो इंतज़ामिया नोटिस न वरितो आहे। SSP हद जी पुलिस जाइ वारदात जो दौरो करण बाद ऑफिस ऐं थाणे ते महदूद थी वई है। इंतहाई गरीब खानदान जी न्याणी सां थियल ज़ुल्म ते इलाइक़ो सोग में ॿुॾल आहे। नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त पीर जे ॻोठ में मासूम न्याणी मोनिका खे ज़्यादती बाद क़त्ल वारे वाक़े खे केतिरे कलाक गुज़री विया, पुलिस कख भञी बीणो न कयो। मासूम 7 वरे जी न्याणी खे ज़्यादती बाद क़त्ल वारे वाक़े जो इंतज़ामिया नोटिस न वरितो आहे। SSP हद जी पुलिस जाइ वारदात जो दौरो करण बाद ऑफिस ऐं थाणे ते महदूद थी वई है। इंतहाई गरीब खानदान जी न्याणी सां थियल ज़ुल्म ते इलाइक़ो सोग में ॿुॾल आहे।